घर में बैठ के खाली पौने खेसारी पर वीडियो बनी। कुछ जना रहन कि भोजपुरी के धरोहर बनत रहन, भोजपुरी के नैया उहे लोग बचैले ही रहे लोग। अब भोजपुरी के नैया ना बची लोग, अब अपना ही पाहुन पर वीडियो बना देता लोग। पवन सिंह के गाना में अश्लीलता है, खेसारी के गाना में चोली कच्ची है, पवन सिंह के गाना में ढोड़ी चटना है। तारा लोग के पाहुन क्या करता रहन? तारा लोग के पाहुन है भोजपुरी के आगे ही न ले जाता रहन। एगो भोजपुरी में नया पैदा भइलन है लड़चट्टा सिंगर, जेकर नाम है गुड्डू रंगीला। हाँ, ई मत कहिए लोग कि हम ओकरा के लड़चट्टा काहे कहनी है। हम तो ओकरा के लड़चट्टे कहनी है। तू लोग ओकरा के सुनता तो तू लोग ओकरा के चप्पल से मरता काहे। तो पहले है उनकर वीडियो देख ला। रंग डाले खाती छुट्टी लेके ओइनी हम स्कूल से, देखो ते पीछा कारी भौजी मुंह तो रहली चूल से। ये ना हई देख ला। ओइसन निशाना भौजी सोधली रे, रंगवा डालोते में खोदली। हईयो देख ला। कौना कौना संगे होली में भौजी मुंह काला कोइलू हो, कैसे बढ़ल चूतर उतर अभिले ना बतैलू हो। हम रोस्ट करत तनी गुड्डू रंगीला के, तो पोहावा तोरा काहे मजा आवता? पूरा वीडियो देख लेनी यार हुआ सब है। तो हम ज्यादा ये विषय पर ना बोलम, मगर एगो चीज कहम कि कुछ जना यूट्यूबर रहे लोग, कुछ यूट्यूबर भाई लोग रहे लोग कि उ लोग के पवन खेसारी लौकत रहन, पवन खेसारी के अश्लील गाना लौकत रहे कि ये गाना अश्लील है, खेसारी का ये गाना अश्लील है, पवन का ये गाना अश्लील है। ये लोग भोजपुरी का तहस नहस कर दिया। ये अपन मौसा पर वीडियो ना बनी लोग आके बहरिया, पता नहीं खे कि तारा लोग के मौसा जी गाना गईले बड़न, एके ना तीन तीन बैक टू बैक गाना निकलले बड़न। हमारा पता बा कि तारा लोग तू लोग देखलहू, मगर पता लोग के कोनो रिएक्शन आई। तारा लोग के खाली पवन खेसारी चाहिए। पवन सिंह का कैलन, खेसारी का कैलन, गलत के विरोध कर तारा लोग तो सब कोई के करो ना कि एक के करब, आरु सब कोई खातिर तारा आंख में घुसल बा। तो मौसो पर अपन घरों में बैठ के वीडियो बना देता कि मौसा के हाथ ना बढ़िया गाना आइल बा, हमार सुनी जा रहा सब है। खैर छोड़ा, तू लोग ना बनेबा, हम जाना तनी। तो गुड्डू रंगीला लड़चट्टा सिंगर, तारा के एक बात कहम, तारा घर में बेटी बहन नहीं खे, गाड़ी देवे पर मजबूर मत कर हमरा के। गाड़ी देवे में हम PhD हासिल कइले बानी। गुड्डू रंगीला तू अब कहली तू चप्पल से मार खाए वाला काम कइले बड़ा, ठीक बा। गाना गावो, हर गाना में हर इंडस्ट्री में हल्का अश्लील हो गला। अब हाथना तू अश्लील पे उतर जी तो फिर तारो माई बहन बिया। गुड्डू रंगीला तू गाना जब निकलले बड़ा तो एगो प्रश्न कल चाहता है तारा से, तू अपन खुद के गाना अपन घर में माई बहन के सामने बैठा के बजा सकत रह, चाहे माई बहन के सामने बैठ के सुन सकत रह। जो आजकल के श्रोता बा निजर हुआ सब है, सबसे बड़का गलती तो रुआ सब में बा ना। रुआ सब गाना सुनती जाना है के गाना लंच हुई तो रुआ सब सुन लेता नहीं जा, एकनी के गाना पर व्यू चल जाता, पैसा आ जाता, तो एकनी के गर्मी देह में फेंक देता। तो कैसन को गा के चल जाए के बा भैया कि जो 1-2% आदमी इज्जत करत रहे भोजपुरी के वो ना करियो। कुछ यूट्यूबर भाई रहे लोग उनके घर में से बैठ के खाली पवन के अश्लील गाना लौकी या खेसारी के अश्लील गाना लौकी, आरु केहू के लोग के अश्लील गाना ना लौकेला। तो अपन पाहुनों पर बना दे लोग। तार लोग से हमारे हाथ जोड़ के विनती बा, अपन पाहुनों के एक बार देख लो कि तार लोग के पाहुन कोना लेवल के गाना निकले बना भोजपुरी में। अगर कहीं गलती से भी बाहर के आदमी सुनी गाना के, भोजपुरी समाज के इज्जत मिली, वो तो भगवाने जाना तरन।